से जय धर्मेश, जोहार, जय आदिवासी। आज हमरे मन एक दिवसीय पांच पढ़ा सरना प्रार्थना सभा सेमिनार में जुटल सभे धर्म भाई बहन तिगड़ा रातू रांची में बहुत खुशी की बात है। माँ सरना, बाबा धर्मेश, प्राकृतिक देवता कर दुआ कृपा है हम इन सब आदिवासी पर कि आज हमरे कहाँ कहाँ से सभी जन आए हैं। सबसे पहले पहले मैं इस तिगड़ा गांव कर और दूर दराज से आवल धर्म भाई बहन, माई बाप, पहान, पेनभोरा, कोटवा, सुसारू और इस कार्यक्रम के आज सेमिनार आयोजन करना है से आयोजन मंडली के तहे दिल से माँ सरना धर्मेश कर आशीष कृपा और बहुत बहुत धन्यवाद। मौके थोड़ा सा मौका मिललक सेकर लागिन भी बहुत बहुत धन्यवाद। आज इस जगह में हमरे मन ही तो बहुत कोई मौके तो नहीं जानत हुआ है, लेकिन मैं भी बहुत जन के नहीं जानत है, लेकिन माँ सरना धर्मेश कर कृपा है कि ई मन कर दुआ कृपा से एक एक जन के और जितना भी हम आदिवासी समुदाय का धर्म भाई बहन, माए बाप मन है, सबके जाने का प्रयास करती है। बहुत खुशी की बात है। मैं तहे दिल से परम आदरणीय हमिनकर वीरेंद्र दादा के धन्यवाद देवीला कि आज 15 साल पहले हमिनकर गांव में सरना प्रार्थना सभा के लेके जाए रहे और हमिनकर इस प्रार्थना सभा के माध्यम से एक जीवन कर दीप जलालक, समाज के जगाए कर काम करलक। ओकर साथ हमरे कर रामगढ़ से नीरज बाबा और रांची से भी बहुत ऐसा आदमी रहा है जेकर नाम हमरे मन अभी बहुत ऐसा रहे जेकर नाम भूल जाही, लेकिन दू गो शख्स के दिलो और दिमाग में बैठाई के रखी जे हर समय हम इनकर साथ तत्पर रहे, दुख में, सुख में, छठी है, चिलन है, जैसन भी कार्य हो, अगर सूचना मिले के चाहिए, पूरा भारतवर्ष में ये सब जाई के समाज कर सेवा कर काम करा था। बहुत बहुत धन्यवाद दादा सबके जे भी ऐसा काम करा था समाज के उत्थान के लागे। माँ सरना धर्मेश कर कृपा रहे और इसी तरह हमें सब एकजुट हो के अपन धर्म समाज के आगे बढ़ाए। बहुत बहुत धन्यवाद। समय नहीं रहे के कारण बहुत चीज़ के नहीं बोले पर थी, लेकिन एक छोटा सा बात कहा कि हमरे कर सरना प्रार्थना सभा कुंडवा और दीडी से भी आवल धर्म भाई बहन मन के जके लेके आई हमरे मन तोहरे कर इस अचूक बेला में, इस सुंदर बेला में एक छोटा सा भजन प्रस्तुत करब से लगी कुड़वा और गिरिडीह से जे चल के आई है हम इनका धर्म भाई बहन मन, वो सब आ जावा और हम इनकर हजारीबाग पतरातू से धर्म भाई बहन मन आए हैं, वो सब भी आ जावा। हमें एक जगन करे की और हमें सब कोई मिल के एक सुंदर सा इस तिगड़ा गांव में माँ कर स्तुति और तिगड़ा सरना स्थल में माँ कर स्तुति करा से लगी सब कोई आ जावा। समय बहुत कम है और वक्ता मन भी बहुत हैं और बहुत बहुत चीज़ के हमें कर समाज में रखे के से लगे सब कोई जल्दी से आ जावा। रामदेव दादा और गिरिडीह से बहादुर टीका और नरेश उरांव जहाँ कहीं हो, अपना ग्रुप को लेकर आ जाएंगे और उसके बाद हम लोग यहाँ से विदाई होंगे। एक विशेष सूचना, जो बगल में आप लोग महिलाएं खड़ी हैं, धर्म बहनें खड़ी हैं, कृपा करके बैठ जाएंगे। और एक सूचना मिल रही है, भोजन तैयार है, खाने वाले खा रहे हैं, मगर पत्थर को छितिर बितिर इधर उधर फेंक रहे हैं। हेलो। वो लोग से अनुरोध है, जो खाना खा रहे हैं, पत्थर को एक ही जगह में रखें, छितिर फितिर नहीं फेंके। स्वच्छता की ओर ध्यान दें। स्वच्छ अभियान में जागरूकता लाए। अपनी पत्थर को एक ही स्थान पर रखें और आगे तरफ। जो हमारे धर्म बहने लोग खड़ी हैं, कृपा करके वो लोग बैठ जाते तो अच्छा रहता। जो पीछे के जो लोग खड़े हैं, वो लोग जो अभी हमारे हजारीबाग या और स्थान से आए हुए हैं, मेहमान आए हुए हैं, वो लोगों का भजन को सुन सकेंगे और वो लोगों का पैर को देख सकेंगे। तो लीजिए, आप सबों के बीच हम हजारीबाग गिरिडीह से चल के आए तिगड़ा सरना स्थल में माँ की स्तुति। और बात तो बहुत करनी थी, लेकिन समय का अभाव के कारण एक छोटा सा भजन प्रस्तुत करके आप सबों के बीच संदेश पहुंचाना चाह रहा हूँ। जय चला धर्मेश कर, जय चला धर्मेश कर लेवा शोभेना, जय चला धर्मेश कर लेवा शोभेना, हाथ जोड़ी करे लेवा माय के प्रणाम, मैया करी कल्याण। हाथ जोड़ी करी लेवा माय के प्रणाम, मैया करी कल्याण। जय चला धर्मेश कर लेवा शोभेना, जय चला धर्मेश कर लेवा शोभेना, हाथ जोड़ी करी लेवा माय के प्रणाम, मैया करी कल्याण। हाथ जोड़ी करी लेवा माय के प्रणाम, मैया करी कल्याण। तिगड़ा सरना स्थल में आवल धर्म भाई बहन मन, इस माँ कर स्तुति में सब पे हम हमरे मन के ताली से सहयोग करके नमन करवा। जय चला धर्मेश कर लेवा शोभेना, हाथ जोड़ी कर लेवा माय के प्रणाम, मैया करी कल्याण। हाथ जोड़ी कर लेवा माय के प्रणाम, मैया करी कल्याण।